डीजे हरिओम बसंत चांदनी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो रामनगर। हाय रे हाय एकर चढ़ल जवानी, हाय रे हाय एकर चढ़ल जवानी, देखी के मुहावा से चुअता पानी। मन तो करत बाटे ऐसे, अरे मन तो करत बाटे ऐसे, एकरा चक्कर में कुछ कर जाही रे, पटक के चढ़ जाही रे, पटक के चढ़ जाई रे। आप सुन रहे हैं श्याम टाइगर को। मिक्स बाय मनोहर भोला। डीजे हरिओम बसंतपुर, डीजे हरिओम एकरे पर आजा छोड़ाई बा पंजाम रे, हाय हेलो पके बोलावे कराम रे। धीरज दीवाना एंटरटेनमेंट। एकरे पर आजा छोड़ाई बा पंजाम रे, हाय हेलो पके बोलावे कराम रे। जिला हवे मोतिहारी, अरे जिला हवे मोतिहारी, आ तोरा बपिया से नहीं डेराई रे, पटक चढ़ जाही रे, पटक चढ़ जाई रे। आप सुन रहे हैं श्याम टाइगर को। डीजे हरिओम बसंतपुर, डीजे हरिओम धीरज दीवाना रोशन के बोलाओ रे, चल बस सवारी में एक उठाओ रे। धीरज दीवाना रोशन के बोलाओ रे, चल बस सवारी में एक उठाओ रे। श्याम टाइगर कहेला साचे, हर श्याम टाइगर कहेला साचे, आज बोली ओकरा से लड़ जाई रे, पटक के चढ़ जाही रे, पटक के चढ़ जाई रे। हाय रे हाय एकर चढ़ल जवानी, हाय रे हाय एकर चढ़ल जवानी, देखी के मुहावा से चुअता पानी। मन तो करत बाटे ऐसे, अरे मन तो करत बाटे ऐसे, एकरा चक्कर में कुछ कर जाही रे, पटक के चढ़ जाही रे, पटक के चढ़ जाई रे। चांदनी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो रामनगर।